उदासी रिहिस तोन मन के थरहा बो दिस। आज भैया सुंदर भरत जी ला, सुंदर राज तिलक अउ राम लक्ष्मण ला 14 वर्ष वनवास वन के वरदान मांगे हवे सिया राम। आज भैया सुंदर माता पिता की आज्ञा के पालन करे बर 14 वर्ष वनवास काटे बर सुंदर परमात्मा राम रहे चलत हवे सिया राम। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार हनुमत हो सहाय। बिना राम के दाता। अरे मानस ग्रंथ नहीं हो, अजी रतनवली के बात ल संगी, तुलसी लला के बानी। अउ ये कलयुग के उद्धार करे बर अउ इस रामायण कहा। अरे गंगा जमुना मथुरा काशी अउ ये अवधपुर धाम गा, अउ सबके बेड़ा पार करइया अउ प्रभु लक्ष्मण सीताराम। अजी चरणन में क्यों कर गए वाल्मीकि जसु ज्ञानी जी, अउ सबरी अहिल्या कौशल्या कर गए, रावण जस अभिमान। अरे कण कण में भगवान बसे, अरे भारत के माटी मा, अउ सौभत राम खड़े देखो, गाँव के माटी मा। अरे गाँव अवधपुर का सुनना गए हे, यहाँ के जम्मो नर नारी जी, अउ महूँ अभागा दर्शन पायेंव मानस हरियर बारी। मानो अइसे लागत हे मोला, अउ सब देवता मन इहाँ आए हे। अउ बहे समुंदर ज्ञान के सागर, सब झन डुबकी लगा। रामचंद्र की जय। आओ श्री राम। परमात्मा राम लक्ष्मण संग में माता सीता रहे तो आज 13 वर्ष के वनवास काट के कर सके। 1 वर्ष के वनवास काटना हे कहिके सुंदर चलत हवे सिया राम। सुंदर परमात्मा रथे तो गुरुदेव के दर्शन करत चलत हवे सिया राम। ऋषि मुनि मन के सुंदर दर्शन करत चलत रहे सिया राम। मेरी आपकी कृपा से हो रामा सब काम हो रहा है राम। ओ मेरी आपकी दया से हो रामा सब काम हो रहा है। कइसे सुंदर अगस्त मुनि कर जाए के तैयारी करत रहे सीताराम। परमात्मा राम रथे तउन अगस्त मुनि कर जात हवे सीताराम। कइसे अउ भोक्कुर भोक्कुर देखथव, सब कोई हाथ ला बांध के ताली ला घला नइ बजाव भेड़ी मन। चलो सब झन दीदी भैया मन से निवेदन हे, सब झन तक हाथ हे ना, दोनों हाथ उठाना हे अउ राम नाम में जयकारा लगाना हे। चलो सब झन दीदी भैया मन से निवेदन, दोनों हाथ उठाओ। चलो आरु भेक्खर हो तो भेड़ी गांव मन घला। प्रेम से बोलो शेरावाली मैया की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। अउ ये दिन सुंदर अगस्त मुनि रथे तउन चलत रहे सीताराम। सुंदर परमात्मा राम रथे तउन कहाँ राजमहल के रहिया, आज सुंदर जंगल जंगल झाड़ी झाड़ी भटकत हवे सीताराम। भगवान के चरण में आज चप्पल घला नइ रहे सीताराम। कांटा खूंटी में आज सुंदर चलत रहे सीताराम। खोमन जोशी सुरेगांव की ओर से 100 रुपए भेजे हवे सीताराम। ये 100 रुपए के बदला में भगवान ओकर लाख लाख वृद्धि करे सीताराम। परमात्मा राम रथे तउन अगस्त मुनि के आश्रम में पहुंचे। कथे, "प्रणाम गुरुदेव, प्रणाम।" अइसे कहिके सुंदर झुकत हवे सीताराम। गुरुदेव रथे तउन कथे, "आशीर्वाद रहो राम, आशीर्वाद रहो राम। राम, आज मैं तोला पाके धन्य हो गेंव राम, तोर दर्शन करके धन्य हो गेंव राम।" परमात्मा राम रथे तउन कथे, गुरुदेव, 14 वर्ष के वनवास काटे बर हन, 13 वर्ष बीत चुके गुरुदेव, 1 वर्ष के वनवास काटना हे। अब एक अइसे जगह बताओ कि हम सुख शांति से जीवन यापन कर सके। हे सीताराम। गुरुदेव रथे तउन कथे, बेटा राम, पांच वटों का वृक्ष हे, जेन ला पंचवटी, उहाँ तोला निवास करना हे अउ तोला आज वह नर लीला दिखाना हे। हे सीताराम। एक बात हे बेटा राम, मोर दिए अस्त्र शस्त्र ला तैं आज वह नर लीला दिखाबे, तोला काम आही कथे सीताराम। राम रहे तउन भैया परमात्मा के दिए अस्त्र शस्त्र रखत हवे सीताराम। ये भैया परमात्मा रथे तउन सुंदर प्रणाम करत हवे सीताराम। आज भैया आशीर्वाद लेके सुंदर पंचवटी के जंगल की ओर चलत हवे सीताराम। वास्तव में नहीं हो कथे कि हमर जिंदगी में बिना गुरु के कोई काम नहीं हे। सीताराम। हमर जिंदगी में गुरु हे तब हमर जिंदगी, अगर हमर जिंदगी में कोई गुरु नहीं हे तो हमर जिंदगी चलना कस। सीताराम। कभी बालोद जिला मन बगिया में, अउ बसे हवे सिरपुर गाँव हो राम। अउ कथा सुनावो सीता हरण के, देवलाल मोर नाम। आज भैया सुंदर परमात्मा रहे तो गुरुदेव के सुंदर आशीर्वाद ले अउ सुंदर पंचवटी के जंगल में आज पहुंचे रहे सीताराम। पंचवटी में पहुंचे रहे दाई हो, परमात्मा राम लक्ष्मण रथे तेन एक छोटे से पर्ण कुटिया के निर्माण करे बर जात हे सीताराम। पंचवटी के जंगल में भैया डारा पाना ला सकेल के सुंदर आज एक कुटिया के निर्माण करे बर चलत हवे राम। माता पिता के आज्ञा के पालन करे बर 14 वर्ष वनवास काटे बर आज सुंदर परमात्मा रहे तो आज पंचवटी के जंगल में पहुंचे रहे राम। एक पर्ण कुटिया के निर्माण करथे अउ माता सीता रथे तो सुंदर एक तुलसी के चौरा बनवाए हवे राम। माता सीता रथे तो भैया आज परमात्मा राम ला बोल के तुलसी के चौरा निर्माण कराए बर जात हवे राम। तीनों प्राणी भैया सुख से जीवन यापन करत रहे राम। सुंदर डारा पाना के सुंदर एक छोटे से कुटिया निर्माण कर रहे हो। अउ आज वही पंचवटी के जंगल में खुशी से जीवन यापन करत रहे राम। माता सीता रथे तो तुलसी के अउ माता के आज पूजा करत रहे राम। फिर हम हिंदू के घर में तुलसी के पौधा रहना जरूरी हे कथे राम। जेन घर में तुलसी माता निवास करथे, वो घर में कभी दरिद्रता नहीं आ सके कहे राम। हम हिंदू के घर में भैया गौ माता के रहना आवश्यक हे कहे राम। जेन घर में गौ माता निवास करथे, वो घर में 36 कोटि देवता हे तो विराजमान रथे कहे राम। पर पहिली के सियान मन कहाय, गरु अउ गाय, आप गाय सब ला गरु होत हवे राम। पानी ला छोड़ के गरु गाय ला सुंदर आज बहिरी कोती भेजे हवे राम। हम मानव के पेट ओढ़े हरे कथे राम। एक समय के बात नहीं हो, लंका के राजा रावण के बहिनी सूर्पनखा रहे। कथे सूर्पनखा के काम वासना, तब सुंदर घूमे फिरे बर चलत हवे राम। आज भैया सूर्पनखा रथे तो घूमे फिरे बर चले हवे राम। सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस राम। दुष्ट हृदय दारुण जस अहिर आज सुंदर चलत हवे राम। अरे बन्ना हो मैं गणेश देवला और शारदा बाई राम। आज पंचवटी के जंगल में सुंदर पहुंचे रहे हे सियाराम। के चारों कोती घूम घूम के देखत रहे हे सियाराम। चारों कोती घूम घूम के देखे तो राजकुमार मन देखत रहे सियाराम। आज भैया सूर्पनखा रथे तो जुगल कुमार मन देखत हवे सियाराम। पंचवटी गई सोई पारा, देखहि जुगल भयो जुगल कुमार सियाराम। सूर्पनखा रथे तो भैया दू राजकुमार मन देख के का कहते, आई, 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 राजकुमारी, अति सुंदर राजकुमारी, कभू नइ देखे रे बेबी, कभू नइ देखे, आई, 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 हाँ, दैया, ओ दैया, दैया, ओ दैया, ओ दैया। ये मानव मन मोर जिंदगी में आ जाएगा, ये मोर जिंदगी संवर जाएगा। एकर मन से बिहाव करहूँ, एला मोर पति बनाहूँ। ओ भैया, ओ भैया। अइसे कहिके आज सूर्पनखा रहितोन कहत हवे सारा। परमात्मा राम ला देख के आज काम वासना प्रेरित होत हवे सारा। भगवान से विवाह रचाहूँ कहिके सुंदर सूर्पनखा रहितोन सोचत हवे सारा। सूर्पनखा रहितोन कहत हवे, ये मन ये मोला रूप कहाँ पसंद करही जी, कहाँ पसंद करही? मोला ना, हमर रूप ला तभे लागी, तभे पसंद करही, तभे पसंद करही। हाँ। ओ भैया, भैया, ओ भैया। अइसे कहिके सूर्पनखा रहितोन काम वासना प्रेरित होथे। परमात्मा संग बिहाव रचाहूँ कहिके सोचत हवे सारा। सूर्पनखा रहितोन कथे, हाँ। ये मन ये मोला रूप में कहाँ पसंद करही दीदी, कहाँ पसंद करही? मोला ना, अब रूप ला तभे लागी, तभे पसंद करही, तभे पसंद करही, कथे सारा। इच्छाधारी सूर्पनखा रथे सिया राम। आज परमात्मा ला देख के मोहित होथे, ओकर संग विवाह रचाहूँ कहिके आज अपन इच्छा से सुंदरी रूप धारण करे बर चलत हवे सारा। सूर्पनखा रथे कथे, हाँ। ओ भैया, भैया, ओ भैया। एकर संग बिहाव रचाहूँ कथों, पर ये मन मोला रूप में कहाँ पसंद करही? मैं तो 80 साल के बुढ़ी का एक काम करथों, मैं सुंदरी रूप धारण कर लेथों, ते मन मोला जरूर पसंद करही, कथे सारा। इच्छाधारी सूर्पनखा रहितोन सिया राम। आज अपन रूप ला बदले बर चलत रहे सारा। आज मेला, आज मेला ये भराए राम के दरबार। ताली बजाना है ना सब झन ला, खाली नहीं बैठना तुम मन ला। आज मेला, आज मेला ये भराए। सूर्पनखा रथे तोन सुंदर ब्रह्मा देवता के ध्यान लगात हवे सारा। दैया, ओ दैया, दैया, ओ दैया, दैया, ओ दैया। तेरा रूप धरि प्रभु सम तहाँ जाए। बोली बचन बहुत मुस्काई श्याम। रुचिर रूप धर के सूर्पनखा तोला आज सुंदर पोंछे हवे सियाराम। परमात्मा राम कर जाके देखथे, ए राजकुमार, तोर का नाम हे? अउ तुमन कहाँ के रहइया हो? अरे पंचवटी के जंगल में काय करत हो? मोला बता दे। अइसे कहिके सुंदर कहात हवे सियाराम। अपनी बात न सुन रहे। परमात्मा राम रक्षा कर। हे देवी, मोर नाम राम। ए मोर धर्म पत्नी, संग में हावे तुम्हर छोटे भाई। माता पिता के आज्ञा के पालन करे बर 14 वर्ष वनवास काटे बर ये पंचवटी के जंगल में हन कहिके बतात हवे सियाराम। राजा दशरथ के पुत्र हन, माता पिता के आज्ञा के पालन करे बर 14 वर्ष वनवास काटे बर ये पंचवटी के जंगल में हन कहिके बतात हवे सियाराम। अतरी बात ला सुन सुंदरी रथे तन कथे, ए राजकुमार, तैं अब्बड़ सुघर हस राम, अब्बड़ सुघर हस राम, तैं मोर सेवा कर ले, तोला ना लंका के राम, राम, तैं अब्बड़ सुघर हस राम, अब्बड़ सुघर हस राम, तैं मोर सेवा कर ले, कथे सियाराम। सुंदरी रथे तन कथे राम, अउ तो सम पुरुष ना मो सम नारी, अउ यस यौन विधि रचा विचारी, कहे सियाराम। सूर्पनखा रथे तन कथे राम, तोर सही पुरुष अउ मोर सही नारी ये दुनिया में नहीं, कहे सियाराम। हमर दोनों कोई के जोड़ी ला ब्रह्म देव कहे तोर लिखे होय, कथे सियाराम। आवो सूर्पनखा चरित्र बड़ा लंबा हे दाई हो, पर सूर्पनखा अपन आप ला कहा कि तोर सही पुरुष अउ मोर सही नारी। ओ सूर्पनखा एक नारी हे, न तो वो कुंवारी, वो तो एक विधवा नारी। सियाराम। सूर्पनखा के पति के मौत हो गे हवे सियाराम। सूर्पनखा के का वासना जागिस, तब आगे सुंदर भैया परमात्मा राम सन बिहाव रचाहूं कहिके ठाने हवे सियाराम। अतरी बात ल सुने परमात्मा राम रथे तन कथे, नहीं देवी, नहीं। मोर तो धर्मपत्नी सीता हवे। ते मोर छोटे भाई राम लक्ष्मण कर जा, वो तोर से जरूर बिहाव करही। अइसे कहिके सुंदर कहात हवे सियाराम। सुंदरी रहे तो बात तो माने। छोटे भैया कर जाके कथे लक्ष्मण, ए लक्ष्मण, तैं अब्बड़ सुघर हस लक्ष्मण, अब्बड़ सुघर लक्ष्मण, तैं मोर सेवा कर ले ना, तोला ना लंका के राजा बनाहूं। अइसे कहिके सुंदर कहात हवे सियाराम। लक्ष्मण भैया रथे तन कथे, नहीं देवी, नहीं। मैं तो भैया के सेवक हरों, भैया के दास हरों। ते मोर बड़े भाई राम कर जा, वो तोर से अइसे कहिके सुंदर कहात हवे सियाराम। सुंदरी रथे तो बात माने परमात्मा राम कर जाके कथे, ए राम, तहीं मोर सेवा करे ना, तोर छोटे भैया तो तोर सेवा करो, तोर दास हरों। अइसे कहिके सुंदर कहात हवे सियाराम। ए राम, अउ राम तोर चेहरा, अउ मोरे मन मा नजर नजर मा झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हा, जब तोर डहन दौड़ जाथे राम। का हो जाथे मन हा, जब तोर डहन दौड़ जाथे राम। आओ।